परिचय मोहरी शुणी पारिछ ना सुण रस सागरी परिचय मोहरी अंतराचे मो घर ताही बास मुसारी कादम बिनी माता मोहरी ओ तुलसी कविता मोहरी देख ध्यान देखि सुन तुम्हें अन्य मनस्क रह ना बाबा ना तापरे आग को कुह कहीं भी शुणुछ ताले ध्यान देखि सुन ताइले कुह ठीक अच्छे एथर कहूँ जन्मदिन पिता माता शिशु पाई आसिनी देवदूत स्नेह जन्मदिन पिता माता शिशु पाई आसिनी माता पिता स्नेह नम मोर आकाश कुमार सुन हे रस सागरी मत पण तो तोरे आश्रमी केभे पिता स्नेह आशीष देनी मो मथारे विधाता मोहेला भगारी हो सुन आलो राजकुमारी सुनिला तो मो आत्मा परिचय मो राज्य हूँ कर्णाटक आ मो पिता नाम हूँ कौशिक मो माता नाम कादम्बिनी आ नाम मोर आकाश आकाश हाँ हाँ बहुत सुंदर है आ जन्मदिन छोट जिते बेले थी ठीक से समय रे मो माता पिता मते छाड़ी आर पारी को चली गले हेले सुनिला तुम आत्मा परिचय हाँ विदेशी एथर मु आसुछि ए विदेशी आलो मते डाकिला ए हाँ वो तुमको काहे के डाकी बिजे मते डाकिना ना तो कहीं कि जन तुम कंठस्वर परी जना पड़िला तो सेति पाई चली आसिली मु जमारो डाकिनी हौ आउ के डाकी थिबो मु आसुछि एथरा ए रसिका तुम्हें डाकिछ ना पुणी कौन है तुम्हें मते रसिक बोली डाकिल ना मु तुमको काहे के डाकिबी हेले के मते डाकिला मु तो किछि बुझी पारेनी हौ हेला मु आसुछि ए धन्ना अच्छा बा मु पाका को आसा मते जहा संदेह लागुतिला तुम्हें ही डाकिछ बोली एथर धरा पड़ी गलो ना ए हेले देख किए कहार धन तुम्हें मो तुम्हें कौन कहछ मु तुमको गोटे कथा कहबाक चाहूची से तुमको डाकिली मते डाकिल जे हेले मु कौन तुमर धन ए हाँ मु तुमको गोटे कथा कहबाक चाहूची अच्छा ठीक अच्छी कौन कहब शीघ्र कही जा रागी मोर पंडित अनेक काम अच्छी रागी पंडित सेटा पुणी मु रागिबी
আরে কি কথা কইব রাগিবানি তো তুমি যদি রাগিলা পরি কথা কইব তাহলে তো মু নিশ্চয় রাগিবি রাগিবানি তো আর যদি ভালো কথা হইকিব তাহলে রাগিবি কোন পাই সତରେ রাগিবানি প্রথমে কহিকি দেখ এই হ্যাঁ মোনা হ্যাঁ তুমি हे भगवान मत भारी डर मारुଛି আলো মতে কোন ভাবুছ তারপরে আগକୁ কুহ କହୁଛି ବାବା হ্যাঁ হ্যাঁ কুহ ମତେ ଭାରି ଡର ମାରୁଛି আরে দেখ ভয় করিবার কিছু আবশ্যক নাহি যা কইবার আছে শীঘ্র শীঘ্র কহি যা মোনা আরে আরে মোমো তুতু এইটা কোন এই এতে ভয়ভীত হচ্ছ কাইকি ସତରେ ରାଗିବାନି কহি পুরা রাগিবিনি বলি ସତରେ সতরে ও জমারু রাগিবিনি ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ନିର୍ଭୟ ଚିତ୍ତରେ କୁହ ମୋନା ହଁ ତୁମେ ନା ତୁମକୁ ହଁ ମତେ ବାବା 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 ଆଲୋଇ ତୁମେ ପୁଣି ମତେ ଆଉ ଆଗକୁ ଅଛି ନା ନାହିଁ ଏଇ ହଁ କହିଲେ ପୁରା ମତେ ଭାରି ଡର ମାରୁଛି ଆଲୋଇ ମୁଁ କଣ ବାଘ ନା ଭଲ୍ଲୁକ ମତେ ଦେଖି ଭୟ କରୁଛ କାହିଁକି ତାହେଲେ ଆରେ କହୁଛି ତୁମ ବାବା ପରି ମଣିଷଟିଏ ଯାହା କହିବାର ଅଛି ତାହେଲେ ନିର୍ଭୟରେ କହୁଛି କୁହ। ମୋନା ତୁମକୁ ବାବା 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 ଭଲ ପାଏ ଆରେ କଣ ହେଲା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି ତୁମେ ମତେ ଭଲ ପାଉନି ଆଲେ କାହିଁକି ରାଗୁଛ ମ ତୁମ ଭଲ ପାଇବାକୁ ତୁମ ପାଖରେ ସାଇତିକି ରଖ ମତେ ତୁମ ପ୍ରେମ ଡୋରିରେ ବାନ୍ଧିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ନା ଆଉ ଜାଣିଛ ନା କଣ ତୁମକୁ ଦେଖିଲା ପରେ ତୁମକୁ ଦେଖିଲା ପରେ ତୁମ ବିନା ମୋର ଏ ମନ ଜୁରେ ମାର ପଡ଼ିଗଲା ପରେ ବିଦେଶୀର ରସରେ ମାର ପଡ଼ିଗଲା ପରେ କାହିଁକି ରାଗୁଛ ମ ଆଉ କଣ ତୁମକୁ କୋଳା ଧରି ଗେଲା କରିବି କରୁନ ଆସ ଏଇ ଏବେ ପୁରା କହିଲ ଗେଲ କରିବି ବୋଲି ଗଲାକୁ କଣ ପାଇଁ କରିଦଉଛ ମ ଆରେ এইটাকে কোন প্রেম কুହାଯାଏ এইটাକୁ କୁହାଯାଏ ପ୍ରେମ ବୋଲି ଦେଖ ତୁମ ପ୍ରେମକୁ ତୁମ ପାଖରେ ରଖ ସେଇ ପ୍ରେମ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି ଏଇ କଣ ହେଲା ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଅ ମ ହେ ଭଗବାନ ପ୍ରେମ କିଛି ଜାଣିନ ତୁମେ ଆଉ ତୁମେ ମୋତେ ପ୍ରେମ କରୁଛ ମୁଁ ତ ପ୍ରେମ ଜାଣିନି ଆଲୋ ହେଲେ ତୁମେ ପ୍ରେମ ଜାଣିଛ ନା ମତେ ଟିକେ ଶିଖେଇ ଦଉନ
प्रेम को देख एमती प्रेम करती प्रेम हूँ दी आत्मार मिलन हेले दी केमिति हृदय मिलन से प्रकृत प्रेम को कहती प्रेम अढ़े अक्षर देख तुम्हें एक थर प्रेम कर तुमको प्रेम करूनी हेले मु तुमको बहुत भल पाए ए मो कथा बुझा चेष्टा कर जमारे बुझिबिनी प्रेम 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 बोली न हुआ तुरा प्रेम नुहे पिला खेला नुहे बाली घर बुझिपारुछ बुझिपारुछि प्रेम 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 बोली न हुआ तुरा प्रेम नुह पिला खेला नुहे बाली घर भांग देबा मुझे देबो की जातना तुम्हें ऑटो छोटा छिया इसीरानी जाना तुम्हें ऑटो छोटा छिया इसीरानी जाना देख सहचारी बृंदी तुम अपा कौन करुछि कम ऑन ए तुमे पूरा साइड थिला एडी केमिति हसिलो केमिति आसिली अरे तुम प्रेम रे अंध हो सारी मते देखिबा कोठू रुहालो सुंदरी कुहना जाता तुम कथा सुनी घुरी जाए मथा रुहालो सुंदरी कुहना जाता तुम कथा सुनी घुरी जाए मथा मनु हई का मातुरा मोठारू अतु दूर मनु हई का मातुरा मोठारू तू दूर तू छटार चंद्रमा पावना तू न बिना तू छटार चंद्रमा पावना तू न बिना तुझे बोले लुएरा तुम्हें ऑटो छोटा छिया नहीं जाना तुम्हें ऑटो छोटा छिया नहीं जाना रागुछ मो और रागिबिनी ए हाँ थोड़े मानी जाओ ना कौन है मानी जाओ मो मु तुम कथारे मानी जीवी तुमको हाथ जोड़ी देख एटा तुम्हारा दोष नुह एटा तो हूँ तुम बयसर दोष हाँ मु भल भाव जानी तुम झील मान गुण तुम्हें समय आसिले एमती गोड़ धरवा मीठा मीठा कथा कहवा से गोड़
ମୁଣ୍ଡରେ ଗୋଇଠା ମାରିବାକୁ ଆଦୌ ପଛେଇବନି। ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମକୁ କହୁଛି ମୋ ସାମ୍ନାରୁ ଚାଲି ଯାଅ। ଜମାରେ ଯିବିନି। ମୁଁ ପୁରା ତୁମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି। ତାହେଲେ ମତେ ଯିବାକୁ ଦିଅଲୋ। ତୁମକୁ ମୋ ମୁଁ ଯିବାକୁ ରାସ୍ତାରେ ଦେବିନି। ଦେଖ ତୁମ ପ୍ରେମ ଡରରେ ଛନ୍ଦିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ନା। ମୁଁ ସେମିତିକା ପୁରୁଷ ନୁହେଁ। ସେମିତିକା ପୁରୁଷ ନୁହଁ। ହଁ ତୁମେ ସେ କଣ? ତୁମେ ହେଉଛ ଏ ସେମିତି କହିବନି କହୁଛି। କଣ ମ? ଏବେ ପୁରା କହିଲ ମୁଁ ସେମିତି ପୁରୁଷ ନୁହଁ। ଆଚ୍ଛା ତୁମେ କହିଲ। କଣ? ଆଚ୍ଛା କହିଲ ତୁମେ ମତେ କେତେ ଭଲ ପାଅ? କେତେ ଭଲ ପାଏ କହିବି? ହଁ ହଁ ମୁଁ ନା ତୁମକୁ 100ରୁ 100 ଭଲ ପାଏ। 100ରୁ 100? ବାପରେ ବାପ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ତୁମେ ଯଦି 100ରୁ 100 ମତେ ଭଲ ପାଉଛ ତାହେଲେ ତ ତୁମକୁ ହଁ ତୁମେ ଯଦି ମତେ 100ରୁ 100 ଭଲ ପାଉଛ ତାହେଲେ କାନ ଧରିକି 100 ଥର ଉଠବସ ଯଦି ହବ ତାହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଗ୍ରହଣ କରିବି। 100 ଥର? ହଁ 100 ଥର। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଏକ ଆରେ ବସ ନା। 2 ଏ ଉଠ ଶୀଘ୍ର ଉଠ। ବସ। 3 ଏ ବସ। ଆଉ ପାରିବିନି। କାହିଁ ସେଇ ପ୍ରେମ ଗଲା କୁଆଡ଼େ? ଆଉ ପାରିବିନି। ମତେ ପୁରା ଭଲ ପାଉଛ। ଏ ବସ ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ବାବା। ବସ। ଆରେ ଏ ତ ସତକୁ ସତ ଭଲ ପାଇବାରେ ଲାଗିଛି। ବସ ଉଠେଇବାରେ ଲାଗିଛି। ମୁଁ ମଧ୍ୟ ତାକୁ ଦେଖିଲେ ବେଳଠୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି ହେଲେ କହିପାରୁନି ସିନା। ସେ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ନା ନା ମୋ ମନ ମଧ୍ୟ ତାକୁ ହିଁ ଚାହେଁ। କ'ଣ କରିବି ନିଜର ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା।